उतलंगहा न्यूज दिखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ए उतलंगहा के जय जोहार। करबो चर्चा घटना दुर्घटना के, जेन ह सरोकार करथे आप सब मन ला। केंद्रीय शिक्षा राज्य मंत्री श्री सुभाष सरकार ह रायपुर म किहिन कि नवा शिक्षा नीति राज्य म लागू करना जरूरी हे। केंद्रीय शिक्षा राज्य मंत्री सुभाष सरकार ह आज भाजपा कार्यालय म पार्टी पदाधिकारी मन संग बैठक लेके बाद पत्रकार वार्ता करिन। ए बेरा म उनकर कहना रहिस हे कि राज्य म नवा शिक्षा नीति ला सभी विश्वविद्यालय म तत्काल लागू करना जरूरी हे। एखर से युवा मन ला फायदा होही। उनकर कहना रहिस हे कि राष्ट्रीय शिक्षा नीति जौन 2020 म बनाए गे रहिस हे, ओखर जरिए रोजगार, कौशल विकास समेत कतकोन किसम के फायदा युवा मन ला दे के ओमे नियम बनाए गे हे। उहें, राज्य सरकार के स्थिति के सवाल पर सुभाष सरकार के कहना रहिस हे कि कांग्रेस सरकार ह प्रधानमंत्री आवास योजना के 7 लाख हितग्राही मन ला मकान मिले में देरी करिस, काबर कि केंद्र सरकार के 60 प्रतिशत पैसा तो मिल गे रहिस हे, लेकिन राज्य सरकार अपन योगदान नइ कर पाइस। उनकर कहना रहिस हे कि महिला मन ला भी इहां जतका सुरक्षा मिलना चाही, उतना नइ मिलत हे। इही पाय के आए दिन बालिका या लड़की या महिला मन संग दुराचार के अपराध देखे बर मिलत हे। उनकर कहना रहिस हे कि भाजपा के सरकार ह केंद्र म महिला आरक्षण विधेयक लागू करके एला बता दे हे कि महिला मन के प्रति पार्टी में कतका सम्मान हवे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंगहा न्यूज। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज कोंडागांव म मक्का खरीदी के करिन शुरुआत, 400 करोड़ के विकास कार्य के घलो करिन शिलान्यास। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज कोंडागांव जिला म मक्का खरीदी के उद्घाटन करे के संगे संग 403 करोड़ रुपए के विकास कार्य के लोकार्पण घलो करिन। एमा नवनिर्मित बस स्टैंड, सेंट्रल लाइब्रेरी, आदिवासी विकास भवन समेत कतकोन विकास कार्य शामिल रहिस हे। ए बेरा म मुख्यमंत्री ह जल आपूर्ति बर 88 करोड़ रुपए के लागत से बने अमृत मिशन के विभिन्न निर्माण कार्य के भूमि पूजन करिन। हड़ेली से कुदूर तक के बनइया सड़क के भूमि पूजन घलो करिन, जेमा करीबन 26 करोड़ रुपया खर्चा होना हे। उहें, मुख्यमंत्री ह अलग-अलग कल्याणकारी योजना के हितग्राही मन ल 13 करोड़ रुपया उनकर खाता में जमा कराइन। संगे संग करीबन 250 युवा मन ल उनकर नौकरी के नियुक्ति पत्र घलो दिन। ए बेरा म मुख्यमंत्री ह किहिन कि कांग्रेस सरकार ह पाछू करीबन 5 साल के कार्यकाल म हर वर्ग के विकास अउ कल्याण के सुरता करत उनकर बर पर्याप्त धनराशि उपलब्ध कराए हे। इही कड़ी म कोंडागांव जिला म घलो विकास कार्य शुरू करे गे हे, जेकर फायदा अवइया दिन म इहां के लोगन मन ल मिलही। हमारे जो मक्का उत्पादक किसान हैं, उसका आज मक्का खरीदी की शुरुआत आज से प्रारंभ किया गया। इसके लिए मैं आप सबको बधाई देता हूं, शुभकामना देता हूं। टेस्टिंग का काम चल रहा है, उसके लिए खरीदी और इस मक्का प्रोसेसिंग प्लांट से जहां 300 लोगों को रोजगार मिलेगा, वहीं 80,000 लीटर एथेनॉल का उत्पादन होगा और इसके लिए प्रतिदिन 210 टन मक्के की आवश्यकता होगी। ब्यूरो रिपोर्ट, उतलंगहा न्यूज। भाजपा के परिवर्तन यात्रा आज अभनपुर, आरंग, खल्लारी पहुंचिस। दंतेवाड़ा ले शुरू होए भाजपा के परिवर्तन यात्रा ह आज अभनपुर, आरंग, महासमुंद, खल्लारी, बसना विधानसभा क्षेत्र म पहुंचिस। इहां लगातार आम सभा अउ जनसभा के जरिए पार्टी के प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह यात्रा के नेतृत्व करे के संगे संग आम सभा में संबोधित करते अपन पार्टी के विचार ला जनता के बीच म साझा करिन। अरुण साव के कहना रहिस हे कि जउन हिसाब में जनता के समर्थन भाजपा ला मिलत हे, ओखर से अवइया चुनाव में भाजपा के अच्छा नतीजा अउ जीत मिले के संभावना मजबूत होवत हे। उहें, केंद्रीय शिक्षा राज्य मंत्री सुभाष सरकार घलो आज के यात्रा ला संबोधित करिन। उनकर कहना रहिस हे कि छत्तीसगढ़ म भाजपा के पाछू 15 साल के कामकाज म जउन विकास होए रहिस हे, ओला एक घांव फेर दोहराए के जरूरत हे अउ कांग्रेस के जउन भी भ्रष्टाचार 5 साल म होए हे, ओकरो भी जांच करा के दोषी मन ला सजा देवाए के प्रयास करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंगहा न्यूज। सोर संदेस the बज, उतलंगहा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। कांग्रेस के प्रदेश प्रभारी कुमारी शैलजा ह आज किहिन कि इहां महिला मन ल पर्याप्त सीट दे जाही। अवइया विधानसभा चुनाव बर कांग्रेस के प्रत्याशी मन के नाम ऊपर विचार करे के सेती आज कांग्रेस के एक महत्वपूर्ण बैठक रायपुर म संपन्न होइस। मुख्यमंत्री निवास म होए ए बैठक म प्रदेश प्रभारी कुमारी शैलजा के संगे संग प्रदेश के वरिष्ठ कांग्रेस नेता मन शामिल होइन। एखर बाद पत्रकार मन ले चर्चा करत कुमारी शैलजा ह बतइन कि बैठक म सभी सीट में संभावित प्रत्याशी मन के ऊपर विचार करे गिस। एमा वरिष्ठ नेता मन के विचार घलो ले गिस हे। उनकर कहना रहिस हे कि पूरा देश में सबले ज्यादा महिला विधायक छत्तीसगढ़ म हवय। इही बात ला ध्यान में रखत अवइया चुनाव म घलो ए बात ला ध्यान रखे जाही कि हर सीट म कम से कम दो महिला उम्मीदवार मन के नाम आवे। सभी नामों पर भी चर्चा हो रही है और हमारे सीनियर नेताओं से जो हमने इनपुट लिए हैं और लोगों से भी इनपुट लिए हैं, उसके आधार पर आपस में हम चर्चा कर रहे हैं। कुछ जनरल बातें भी हैं, उन पर भी बात हुई और सबका ये मत था कि जैसे महिला आरक्षण की बात है, तो छत्तीसगढ़ ने तो पहले भी यहाँ पर पूरे देश में सबसे ज़्यादा महिलाएं दी हैं। हमारे यहाँ सबसे ज़्यादा महिला विधायक हैं। तो आने वाले समय में भी हमने जो मोदी जी ने एक दिखावा किया है, ये आरक्षण कानून का बिल लेकर आए, लेकिन ये मालूम नहीं कि भविष्य में कब क्या होगा। भविष्य के हाल पर छोड़ दिया है लोगों को दिखाकर। तो हम यहाँ, हमारा प्रयास होगा कि हम छत्तीसगढ़ में पिछली बार से भी और आगे बढ़ें और हर संसदीय क्षेत्र में हमारी कोशिश हो कि हम कम से कम दो महिलाएं हर संसदीय क्षेत्र में लेकर आएं विधायक के रूप में। भाजपा के सूची अउ कांग्रेस के सूची के सवाल ऊपर कुमारी शैलजा के कहना रहिस हे कि भाजपा के नेता मन कांग्रेस के प्रत्याशी घोषणा होए के इंतजार करत हें। हालांकि पाछू 15 साल के कामकाज म भाजपा ला जउन निराशा होए हे, उही पाए के अब कांग्रेस के ही संभावना ज्यादा हे अउ भाजपा ला ए चुनाव म जीते के कोई संभावना नहीं हे। हाँ, लग रहा है, क्योंकि अब उनके पास तो कुछ है नहीं। वो वेट कर रहे हैं कि कांग्रेस अपनी मजबूती से चुनाव लड़ेगी तो उनकी रिएक्शन होगी उस पर। अभी उनके पास, देखो, स्थिति, जो उनके सीनियर नेता हैं, उनके बारे में भी स्थिति स्पष्ट हुई नहीं है, जो सुनने में आ रहा है। तो अब ये क्या चाहते हैं, क्या करते हैं, वो देख रहे हैं कि कांग्रेस क्या करती है। तो हमें बीजेपी से कोई वो नहीं, उनको तो जनता नकार चुकी है। 15 साल के उनके कुशासन को 5 साल पहले नकार दिया और आज सभी लोग, सभी ये कह रहे हैं कि कांग्रेस की बहुत बढ़िया प्रचंड बहुमत से सरकार बनने वाली है आगे। तो इस बात से भाजपा चिंतित है, बेचैन है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन कि प्रधानमंत्री के दौरा से भाजपा ला कोनो फायदा नइ होना हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन हे कि प्रदेश म विधानसभा चुनाव ला लेकर के भारतीय जनता पार्टी के बेचैनी साफ देखे जा सकत हे। इही पाए के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ केंद्रीय गृह मंत्री अमित शाह कतकोन घांव छत्तीसगढ़ के दौरा म अभी तक के आ चुके हे। हालांकि उनखर कुछु-कुछु दौरा रद्द घलो होए हे। अभी तो लगातार अमित शाह जी कई दौरा कार्यक्रम रद्द हुए, प्रधानमंत्री जी के कई दौरा रद्द होने के बाद रायगढ़ आए, तो अभी जब आ जाए तब मानना चाहिए कि आ गए। राहुल गांधी के छत्तीसगढ़ के अवइया दौरा के सवाल के ऊपर मुख्यमंत्री के कहना रहिस हे कि राहुल गांधी ला उनखर सुझाव रहिस हे कि आवय समय वो ह भले ही कोनो विशेष मार्ग से आ जाए, लेकिन जाए के समय इहां से सड़क मार्ग के व्यवस्था करे जाही, काबर कि ट्रेन कई बार 3 से 4 घंटा भी देर से चलत हे। अब यहाँ से रायपुर तो आ रहे हैं, अब सड़क मार्ग भी जा सकते हैं, ट्रेन से भी जा सकते हैं। तो अभी जिस प्रकार से ट्रेनें लेट हो रही है और रद्द हो रहे हैं, तो मैंने तो सजेस्ट किया कि भाई, जाने के समय आप सड़क मार्ग से चलते हैं, आने के समय भले ट्रेन से रिस्क लें, क्योंकि ट्रेनों का कोई भरोसा नहीं। छत्तीसगढ़ म गरीबी रेखा में करीब 40 लाख नागरिक मन ला ऊपर लाए के जौन प्रयास करे गे हे, ओखर सवाल म मुख्यमंत्री ह किहिन कि इहां लोगन मन के कल्याण बर अतेक योजना शुरू करे गे हे, जेखर से सीधा फायदा लोगन मन ला उनखर बैंक खाता में पैसा के जरिए दिए जात हे। एखर से गरीबी के कमी होना निश्चित रूप से संभव रहिस हे। यही प्रयास के कारण आज 40 लाख आबादी गरीबी रेखा से ऊपर आ गे हे। एनएफएचएस की जो रिपोर्ट आया है, उसमें सबसे बड़ी बात है कि छत्तीसगढ़ में 40 लाख लोग गरीबी रेखा से ऊपर आए हैं। और दूसरी बात ये है कि, सॉरी, क्षमा चाहूँगा, ये एनएफएचएस का जो रिपोर्ट है, उसमें स्थिति ये है कि 88% लोग ही शहर में शौचालय का उपयोग करते हैं और ग्रामीण क्षेत्र में 73.5% ही उपयोग करते हैं। तो यदि देखें तो करीब एवरेज में 76.8% लोग ही शौचालय का उपयोग कर रहे हैं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव ह आरोप लगइस कि 15 साल म भ्रष्टाचार के सेती जनता ह भाजपा ला हरा दिस। प्रदेश के उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव ह किहीन हे कि राहुल गांधी के नेतृत्व में जउन भरोसा के यात्रा शुरू होवइया हे, ओमा प्रदेश के नेता मन घलो भाग लिही। भाजपा के भ्रष्टाचार के आरोप के जवाब में उनखर कहना रहिस हे कि भाजपा के सरकार ह खुदे अपन 15 साल के कामकाज में भ्रष्टाचार में लिप्त रहिस हे, इही पाय के ओमन ला भ्रष्टाचार के याद आवत हे। जिस चीज से वो लिप्त रहे हैं, वो उनको वही चीज याद आती है। हम लोगों ने जो काम कहा था, उसमें बहुत कुछ किया। उस भरोसे यात्रा में हम लोग शामिल होंगे। बिलासपुर संभाग के 24 सीट के बारे में सवाल करे के बाद टीएस सिंहदेव के कहना रहिस हे कि एमा से 13 कांग्रेस के पास हे। अवइया चुनाव में कांग्रेस के सीट इहां बढ़े के पूरा संभावना हे। बिलासपुर संभाग की 24 सीटों में, अब 25 सीटों में 13 कांग्रेस के पास हैं और दो बीएसपी के पास हैं, तो स्वाभाविक है कि वहाँ भाजपा को खोने को बहुत कुछ है और कांग्रेस को बढ़त लेने के लिए संभावना है, तो दोनों कॉन्सेंट्रेट कर रहे हैं। उहें, लोकसभा म महिला उम्मीदवार मन ला टिकट दे के सवाल के ऊपर श्री सिंहदेव के कहना रहिस हे कि महिला मन ला टिकट दे के प्रयास या पहल अच्छा हे, काबर कि उहू मन ला राजनीति में अपन दृष्टिकोण, अपन प्रतिनिधित्व मिलना चाहिए। ऐसा बहुत अच्छा है, चर्चा भी हो रही है और हम लोग चाहते भी हैं कि कॉन्सेंट्रेट होके नहीं, एक लोकसभा है तो नौ की नौ सीट महिलाओं को मिल जाए, ऐसा भी नहीं होना चाहिए। महिलाएं हर संभाग में हैं, हर विधानसभा में हैं, हर लोकसभा में हैं कम से कम। तो दो का टारगेट लेके चलते हैं तो एक लक्ष्य है। 11 लोकसभा हैं, 22 सीटें होती हैं, तो पिछले बार से ज़्यादा, 20 के आसपास। टीएस सिंहदेव के कहना रहिस हे कि लोकसभा या राज्यसभा या विधानसभा में जब तक महिला मन के भागीदारी पर्याप्त संख्या में नहीं होही, तब तक के सही म लोकतंत्र मजबूत नहीं हो सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रायपुर म फिजियोथेरेपिस्ट डॉक्टर मन के सम्मेलन म शामिल होइन। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव घलो रिहिन मौजूद। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रायपुर में आयोजित फिजियोथेरेपी के सम्मेलन फिजियोकॉन में शामिल होइन। ए कार्यक्रम म उप मुख्यमंत्री अउ स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव घलो शामिल होइन। कार्यक्रम में फिजियोथेरेपी सेवा से जुड़े विशेषज्ञ डॉक्टर मन अपन-अपन पेशा के, अपन-अपन विधा के जानकारी प्रस्तुत करिन। संगे संग ए विधा के बारे में जौन उपलब्धि, जौन विकास होवत हे, ओकरो बारे में चर्चा करिन। कार्यक्रम ला संबोधित करत मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन कि फिजियोथेरेपी आज के समय म एक महत्वपूर्ण विषय हे। इही पाय के फिजियोथेरेपी के डॉक्टर मन के कैरियर एक विशेष रूप से आगे बढ़त हे। कार्यक्रम म स्वास्थ्य मंत्री अउ उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव के कहना रहिस हे कि जैसे अउ दूसर विधा के डॉक्टर मन होथे, एलोपैथी, आयुर्वेदिक, होम्योपैथी, अइसने फिजियोथेरेपी के भी डॉक्टर मन के विशेष महत्व हे, काबर कि शहरीकरण अउ कठिन जीवन के सेती आजकल फिजियोथेरेपी सेवा के मांग अउ महत्व लगातार बाढ़त जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। दुर्ग जिला के खुंदनी गांव म नहर म डूबे ले 12 साल के लड़का के होइस मौत। दुर्ग जिला के नंदिनी के खुंदनी इलाका में एक नहर म डूबे से 12 वर्षीय बालक के मौत हो गे रिहिस। एकर सूचना दुर्ग पुलिस कंट्रोल रूम से दे गिस हे। बताया गे हे कि राज्य स्तरीय राहत अउ बचाव दल के टीम ला रवाना करके नदी नाला में देखे गे रिहिस हे कि बालक कहाँ गिरे हे। गोताखोर मन गहराई में गोता करके ओमन मन देखिन, तब ये बालक के शव बरामद कर ले गे हे। शव ला पोस्टमार्टम करे के बाद परिवार मन ला सौंप दे गे हे। बालक के नाम शिवम पटेल बताए गे हे, जौन की नंदिनी खुंदनी इलाका के रहने वाला हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। त ये रिहिस आज के समाचार। काली फेर नवा समाचार संग आप मन से मुलाकात होही, तब तक के मोला दव बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार मातही उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा, होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व।